बोले बा, लेकिन कौन बोलही? जरूर जाबो, जाबो कैसे नहीं जाबो। हाँ, तो अम्मा आगे। त संगवारी हो, अब्बड़ मेहनत लागिस संगवारी हो, मतलब राशन दुकान हवय ना जो, मतलब उचित मूल्य दुकान हवय, तेला हमन पाए हन संगवारी हो, हमर समूह के अंतर्गत म हमन ला मिलिस हवय। तो बहुत ज़्यादा मेहनत लागिस हे, एसडीएम के 10 चक्कर काटे हन, तब जाके सफल होए हवन, है ना। तो हाँ, तो मोला तो बहुत ज़्यादा खुशी है संगवारी हो, काबर कि मैं हा जो है ज़्यादा गए हों दौड़ दौड़ के। अउ चला आप मन ला ओकर के बताहूँ ना। तो संगवारी हो, अम्मा हा एला बंद करे कहिस हे, काबर कि कोई देखथे त, है ना, सियान आदमी मन देखथे त लजा जाथे अम्मा हा ज़्यादा गा। त हमन जात हन संगवारी हो चाउर लेहे, अउ देखिहा मोर जम्मो संगवारी मन से मिलाहूँ मैं हा। तो आप मन लास्ट तक देखिहा संगवारी हो, मोर खुशी ला जो है आप मन के साथ में शेयर करत हूँ, है ना। अउ प्रियांश लाला भी जात हे चाउर लेहे दे। धरसा के किनारे किनारे जात हन, अउ मौलेश्वरी मैया के मंदिर के पासेच म ना वो दुकान हवय, उचित मूल्य दुकान, जिहाँ हमन चावल, शक्कर, नमक रखे हन। ए दे, एक झन मोर संगवारी हरे दे। त का होत हे? हाँ, ए दे, एक झन संगवारी हे, मतलब हमर समूह के एक झन सदस्य, वो हरे संगवारी हो। अउ ये हरे मौलेश्वरी मैया के मंदिर हे दे, अउ वो हरे उचित मूल्य के दुकान। ये देखो, ये हरे हमर दीदी, पापरा दीदी। संगवारी हो, ये हा मोर दादी सास हे, लेकिन ना, अब अम्मा मन के संग में महू दीदी दीदी कह दी। नहीं। अब ये देखो कका मन, अब मोर बड़का लइका देखा कैसे बूता करत हे। तो मोर सेथा वही हाथे संगवारी हो, 4 दिन हो गए बांटत, लेकिन मैं एको दिन नहीं आए हूँ। वो छथे। ए देखा, लइका बदे बूता करत हे। ओ हा सचिव हे संगवारी हो दे। चल वो जय जोहार कही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो। संगवारी हो। हाँ। ये दे ओकर पुत्र हे भाई, ये दे। कति के? लजा जाथे। तो ई-पॉस मशीन ला ना चलाथे ननकी हा, अउ वो हरे हमन के उचित मूल्य दुकान संगवारी हो, जिहाँ ले संगी मन मोर झांकत हेवय, आप मन ला मिला लेहूँ ना। देखो ये दे, हमन के संगवारी मन ये दे गा बढ़िया बुता करत हे, देखा ये दे। काबर? ये देखा, ये दे हमर दीदी। राशन कार्ड ला, मतलब, साइन कर करके पास करत गिस हेवय हमर दीदी संगवारी हो। आए हरे देखो, मैं कैसे तो झन बना। देख, बतात हूँ, मैं हा एतका दिन होत हे मोला बनात, मोला कोनो कुछु कहे हे? अब ककरो हिम्मत भी नहीं गा बोले के उसना। बोला नहीं गा, बोले बा, लेकिन कौन बोलही? लेकिन तो कन ठीक लागे नहीं, हिचकिचा, मोबाइल सोबाइल क्या है? नहीं लागे। तो ये हरे गौरी संगवारी हो। हाँ। एकर जैसे हिम्मत हो जाही ना, तो नारी शक्ति मतलब कोई आगे बढ़े से नहीं रोक सके। हिम्मत वाली है भाई। अउ दे हमर चाची नमक देथे गा। वही मन बचे हवय, हाँ, वो भात रोटी मन। संगवारी हो, ये दे एतके चावल बचे हे अभी, तो हमन के चावल ह चोरी हो गे संगवारी हो, बहुत दुख लागत हे भाई, खंगही झन कहिके लागत हे भाई, है ना? ये देखो, किलो बाट। शक्कर। अब एला तो चिन्हाय चिन्हियाव। ए हरे हमर पूर्णिमा नोनी संगवारी हो। कैसे लागत हे, कोई बांटत हस त? बढ़िया लागत हे भाभी, अभी तो शुरू। हाँ। शुरू शुरू हे तो अभी बढ़िया लागत हे, अब बाद में पता चलही। चल दे, चल दे, चल दे। ए, भाभी। देखो यार, शक्कर तौलोइया आएगा। अरे, राशन कार्ड एती पास होथे भाई। अब एला देखा, ए हरे ललिता। काकर बोरी हो? ओ दीदी के। चाची, चाची। फूटे तो है भाई, काकर बोल। जाही चल के। आ जाइए। आधा हो गया। 25 किलो रखी। हाँ। 1 किलो शक्कर, 1 किलो। नहीं लागे, हमन सब ला देथन तइसने, तहूँच ला देबो। शक्कर देवाएगा। ये दे आगे। वो जूती पहन के ना आना। अपने आदमी ला कहा भी, हमन ला कथे कहीं चप्पल पहन के आने। देखा है दे। चला बोरी धरा बनाओ। क्या बोरी धरा? डाल। वो तो ले गए थे, तब लाग ऊपर चल, हाँ। काका। हमन के नहीं होय। ए, हमार दीदी के। आज ये ना, चाची नो। अभी चाउर लेवइया कहि दो। हाँ, तो ले जा। चाची बन जा, हमर बेटी बन जा। 35 किलो रही ना? हाँ, हाँ, दे दे, हाँ, तो सब कोई बहुत खुश हे संगवारी हो। यहाँ मतलब बहुत दिन हो गए, कुछ नहीं कर पाते हैं ना जी हमर समूह के अंतर्गत में, लेकिन ऐसे ना तो सब खुश हेवय। अउ ये मन ला खुश देख के महू ला बहुत खुशी होथे। संगवारी हो, घर जाथन अब। तो कैसे लगी संगवारी हो आज की वीडियो हा, कमेंट करके जरूर बताहा। नहीं भाई। जय बिहान पहली बोल दहा ओकरा। दीदी भैया संगवारी मन ला मोर तरफ से जय बिहान ऐसे करके बोलिए, ऐसे कहिके वो है करके समझा। ए बच्चा रहो, वो परिचय देथा, तू हम सुना। ले सुना के ककरो ले झन सुना, ककरो ले अति पिए। अब काय कर, करके ठीक कर। हमर पड़ोसिन बड़का दई कार्यकर्ता हे भाई आंगनबाड़ी के। काल फिर जाबो संगवारी हो कनाई। जाबो, जाबो। हाँ। जरूर जाबो, जाबो कैसे नहीं जाबो। हाँ। 11 के 11 जाबो। संगवारी हो, आज के वीडियो हा कमेंट करके जरूर बताहा। बने लागथे संगवारी हो तो एक ठन लाइक कर देहे करा, चैनल ला सब्सक्राइब कर ले। करा।